वाट जेजू मात्र वाट जेजू मात्र वाट जेजू मात्र उडासोरा परतून येपुटी ग्रीन सिग्नल आसाना रेड सिग्नल पडतास परतून म्हणटा रेड सिग्नल आसाना ग्रीन सिग्नल आसास त्या खातीर दोन्ही सिग्नला आमच्या मुखार आसास म्हज्या मोगाच्यान त्या खातीर आयिल्ले सगळे बरेकन एक्सेप्ट करया बरेकन स्वीकार करया आमचे आत्मीक जिवीत आपुरव्यान मांडून हाडया संवसारी पळयणारी आमी जावन आसतना हे संवसारी पळयणारी आमी जावन आसतना आमचे पैण मुग्धोंचेर वेगळी आसा म्हणून आमी हर एक दिसा चिंतूंक जाय त्या खातीर हर एक दिसा देवाचो ताळ आयकून सुम्या म्हाका शिकय घालतो जावंक शिकय घालतो जावंक शिकय सुम्या तुज्या आत्म्या बरोबर चलोवंक म्हाका शिकय तुजो ताळो आयकूंक म्हाका शिकय वायटा पाठ करूंक म्हाका आदार दी बळ दी कृपा दी म्हणून आमी मागया आमेन पळया कितें म्हण एक वाट आसा वाट जेजू मात्र वाट जेजू मात्र वाट जेजू मात्र उडासोरा 4:12 आमकां अशें म्हणटा की कित्याक आमकां सडवण दिवंक शकता तसले दुसरे नांव अख्ख्या संवसाराक देवान मनशाक दिल्लें आसना एक नांव जावन आसा जेजू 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 एकच नांव सुटकेचे सडवणेचे बाचावेचे त्या खातीर म्हज्या मोगाच्यान आमी त्या सोम्याच्या चड आनी चड लागीं सरूंक जाय देवचाराची कामां नास करची म्हणून देवाचो पूज जेजू क्रिस्त आयला देवचाराची कामां देवचाराची कुतांत्रां आमी तांत बुडोवन रावचे न्ही उडास दवरया कोणे माट मंत्र केले म्हणले करण्यो न्ही आमचे भितरल्यान सुटका जायची एकटेपण आज जावं आमी कित्ता इकडे खालती जायना अविधेयपण दाखयता अविधेयपण म्हज्या मोगाचेर मंत्र तंत्राचे पातका सारखे जावन आसा जावं संघ संस्थेंत आसता आसतना जावं आमी काम करचे सुवातेर जावं म्हज्या विंगड सुवातेर आमी अविधेयपण दाखयल्या द्वारे जायते फुडें आमी सकयल पडटा आमच्या अविधेयपणा द्वारे बरी इश्टागत तुटोवन गेला आमच्या अविधेयपणा द्वारे बरी बरी फ्रेंडशिप तुटोवन गेला घालतो जाल्लो कोण वर्तो जावना जुजेच्या जिवितान अविधेयपण दाखय येताल्ले जुजे सगळ्यात जिविताच्या पैणार तो विधेय जावन चल्लो घालतो जावन चल्लो त्या खातीर देवान ताका इजिप्टाचो कारभारी जावन वंश उबारले सो वळी एक पळय आमी देव आमचो आसरो आनी आमचे बोळ तो जावन आसा मुखार कष्ट आकांताच्या वेळार आदार दिवंक सदांच तयार तो देव आमच्या कष्टाच्या वेळार आकांताच्या वेळार आदार दिवंक तो सदांच तयार उडास दवर आदार दिना तसलो आमचो देव न्ही ताणें कोणाक आदार दिवना दानियालाक 7 सिंहाच्या मध्ये 100 दीस आसल्या वेळार दानियालाक देवान राखो नागी श्रद्धक मेश अबेदनो उजांत उडयत आसतना देवान आपल्या दुतांक दान त्या सुवात तांकां राखो नागी लाजरस मरून 3 दीस जालारी लाजरस कुडीक जिवंत उठून आपल्या भयणाच्या हातान भावाक दिवनागी धर्मच्या मोगाच्यान आज त्या सोम्याचे पूर्ण भरवसो दवरया आज अखंड भरवसो जेजूचे दवरया आनी ताची काकुती उलो मान आयचो दीस आमी आराम कष्ट आकांताच्या वेळार आदार दिवंक आमचो देव सदांच तयार कष्ट आकांताच्या वेळार देव आमच्या सांगात आसा आज तुमी जिवीत इतले कष्ट आसा अनवर आयलात हिरार आयला बेजार आयला हसकत केला हसमत आयला कसो एक दीस काडचो म्हणून तुम्ही चिंतून बसता जावं देव आज आमकां जाणकला म्हणटा की तुज्या कष्ट आकांताच्या वेळार हांव तुज्या मोदे आसा पावस कितलो येवं दी वदाळ कितलो येवं दी आवर कितलो येवं दी हांव तुमच्या मोदे आसा मोगाचे न्हू आज आमच्या कष्टान भिया नाका अनवरान भिया नाका कितले मागणे कर तितले कष्ट आयले म्हूण चिंतून बसा नाका त्या कष्टामध्ये जेजू आसा जेजू सगळे कष्ट ताणें सोंसला हर एक कष्ट जे ताणें ताचेर घेतला आनी ताच्या रक्तान तुका सोडला परतून म्हणटा की प्रवर्ब चॅप्टर 16:3 मांडण्याच्या पुस्तकांत 16 म्हणटा की तुझे काम हर एक सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझ्या येवजण्यो सुफळ जातल्यो आज येवजण्यो सुफळ जावना म्हणून ऐरान बसा नाका कित्याक तुझी येवजण्यो सुफळ करतलो तुझो देव तुझ्या सांगात आसा आज कष्टाक भिया नाका दुखाक इरारे अस्कत काय भिया नाका कित्याक हाच्या सगळ्या मध्ये देव
तुझ्या गिन्यान दिला देवान आमकां बळ दिला देवान आमकां सकत दिला आज जाफर परतर म्हणटा आमकां ल्हानशी पिडा लोक संवसारात वळवळते आसा लोक कश्टाचे आसा आज तुका ऍटलिस्ट 30,000 काम आसा परगांवांत कितले भाव भयणां काम आसना कामाच्या सोदनेर आसा तांची विसा कट जाते आसा नाजाल्यार इंडिया वचचें पडटा तसले समस्या कितले लोक नागी आमी आमचे समस्या व्हडले म्हण चिंतून आसा देवा म्हजे कश्ट केदाळा परिहार जाता म्हजे समस्या केदाळा परिहार जाता म्हज्या मगाचेर तुझे समस्या देवा कळीत आसा तू करगोण चिंता करून बसा नाका आनी तुजो वेळ उगडय नाका फाल्यां हो वेळ मेळना फाल्यां